त आज मैं फिर से एक ठा बहुत सीरियस मैटर में बात करना चाहत हँव तुमन ला। त मोर मुद्दा हे पैसा वाले घर के जो टूरी मन रथे ना, ओ मन से डायरेक्ट, मोला ओही मन से खुलना से। त टूरी हो, तुमन का करत हवा, तेला बताओ। तुमन कना पैसा बहुत रथे, खूबसूरती भी बहुत ज्यादा रथे, अतना खूबसूरत रथा कि हमन सही आदमी मन ला, तुमन ला देखे के बाद सोचे लागथे कि ओला देखी धन नी देखी, देखबो तहू पैसा झन लग जही कहूँ लागथे, समझ में? लेकिन कई घर के मन ऐसे रथे, यहाँ मोटी, धूमरी, वो गदल्ली, भसर्री कहीं, वो मन के बात नहीं करत हँव मैं, देखा माइंड मत करिए, हवा तो तुमन अपन जगह, लेकिन मैं ये बोलना चाहत हँव कि तुमन ओतके पैसा वाला रथा, ओतके सुंदर रथा, लेकिन काकर काकर कना पटे रथा? वो गुटखा खया, बीड़ीहार, गंजहा, पोखा, सुलेसन सुनने वाला मन कना सेट हो जाए। अउ मतलब तू एस्थेटिक लड़का हे कथा, फोटो खींचे तो है ना, नशा में भैया हो। तुमन समझा ना वो बात ला। वैसे हमन भी कुंवारा बैठे हैं ना, अगर तुम्हर मा ओतके पैसा फेंकना है तो हमन ऊपर फेंकन भैया। देश के आधा बेरोजगारी ल खतम करे के लिए तुमन कना आज अवसर है। हमन जैसे बेरोजगार टूरा मन ला पटावा तो दम है त कमेंट करके बतावा, ठीक है? देखिए, कोशिश जरूर रहे, लेकिन तुमन में दम नहीं है। काबर बीच में आथा रे, केचर केचर? अभी गरीब आदमी मन के मुद्दा लेके बात करत रहे, मैं बेरोजगारी हटाए के। त एती गोठ बात ला छोड़ तो, बड़ा मुश्किल हे, मैं हा जूता अउ कपड़ा मन मस्त एकदम ना लेके आए मांग झोंक के जाने। काबर? अरे वो पारा गौटिन के टूरी आए हे, वो तेला लाइन मारना है ना रे। चल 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 जल्दी चल। अरे पगला, वो सब में कुछ नहीं होने वाला। हाँ? एक ठा गुटखा धर, एक ठा बीड़ी धर। हाँ। ऐसे गुटखा ल फा के फुआच ले थूकबो ना, टूरी मन नी चाटे ते कहबे, आजकल एती नी चाटे, ननकी ओही ला चाटथे रे। हाँ। तो चल ना ता। तो पैसा वाली ऊपर। हाँ, ले चल, चल, मैं आ कपड़ा भी। हाँ, हाँ। तो धूमरी टूरी मन नहीं कहता ना, पहले बता। हाँ, चल ना। हाँ, चल ना। दम है तब देखा पटा के हम, लेकिन हमन नहीं पटान का वसना, वही तुम हाँ, जल्दी भाग जाही रे। आत ना भैया, चल ठीक है। गरीब मन के संग में मैं हवा रे, जब तक तुम बेरोजगार नहीं रहे, जब तक माल पटाही तुमन ला। जल्दी। अरे ननकी, चल, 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 जल्दी चल, गुटखा धर ले, बीड़ी।